गोइठावा सूखल बची दीदी कारे छिटके गोइठावा कनी 2-3 गो बा घर वाला ना एक दू गो सोचनी और ले ली तो काम का करत रहलिए घर आज के का करते ने आटा मोड़नी का बनाई भी बनावत नहीं सब्जी रोटी सब्जी आलू टमाटर के सब्जी बे आलू टमाटर के सब्जी खात खात मन तो जिया क्या गई खाई? बाटे अरे कौन बूढ़ा से मुर्गा उर्गा लेके आवो इधर तो ठंडा लगा हां तनी खूब चुटकारे बना के अरे भैंसिया ये रे काटे दा तड़ी बड़ी अच्छी है पता नहीं कि कोई देर में बाजी से के तनी मुर्गा ले आवा तनी खूब एकदम ओही दिनवा का बनौले रहली आज बनी एकदम चुटकारे बनइए के एकदम जे तनी थरिया में आवे तनी छूटे मत हां तो तनी बेसी न मंगाएगा पड़ी अब जितनी कोई दिए अपनी उ तो जानते बड़ी अच्छा तो ठीक है अरे मंगाए मंगाए के के तो टेंशन का पैसा आई बाटे टेंशन नहीं खे हां बाबूजी के पेंशन मिलल बनू हां 600 रुपया पेंशन मिलल है कहीं केवन चीज के तो का कर लो पैसा बुढ़ाऊ तो बाबूजी के आवे दी आवे ना दे हां जो तू बाजी से कह दे जल्दी ठीक बा कि मुर्गा ले आवा हमको उठा तोरी चुलिया के 3-4 गोले जाके धोय आव तनी ठीक बा रख दी हम तले बाबूजी ले हां आ ऐसन तेल लगा के कहिए ना एकदम में मुंह से एकदम पघिल के मुर्गा ठीक बा ले ठीक बा हम मंगा ले हम धो दे दूगो कोठा करी चुलिया के बड़ा ठंडी लागता तनी कड़री चुन लेबे द साजी खानी बाबूजी का करतनी जी अरे कड़री चुन तनी की साजी खानी ठंडा लागता बोरसी में डाल के तापल जाई हां तू कनी बाबूजी का खाना बोली खाना कुछ बना दस जवन होके सुखल पाखल ए बाबूजी मुर्गा खाए के मन करत मुर्गा हां हमारे ना बड़की दीदी के खाए के मन करत है तोनी के प्लानिंग सेटिंग कइलू है सका ना बाबूजी हां मतलब उनको खाए के मन करत रहे हमारे तो संजय के खाए के मन करत कनी साजी बन गेल बा तब का मांगी आ उ छावड़ा के ने बा हां छावड़ा पता ना कतौ गोइल बानी मुर्गा ले ले ना बाबूजी ठीक बा थोड़ी देरी रुकी 2.5 किलो मुर्गा ले ले 2.5 किलो हां बाप रे बाप पेट हो कि न तो कोला रे अकेले हम ही बानी सब खाई 3-4 गो परिवारे बाटे हाथा ना 2.5 किलो मुर्गा खाई और भात डाल के ने रखी रे अच्छा जाई ना ले ले आई ओ तना भर पैसा बाना हमारा की है अरे जाई 1.5 किलो ले ले आई मैं किलो हमारा के बस 110 गो रुपये बा तो जाई ले ले आई ठीक बा जो हम जो तो जो हम आवतन लेकर जो ले ले आई ठीक नु बाप रे बाप ई कनी के रह रह के त डिमांड आवता मुर्गा मछरिए रोज खई हस रोज मुर्गा मुर्गा कइले रहत है ए भगवान केने बड़े रे छटे का जाने वो कहां बिया है ए छटकी का बाबूजी लाई धो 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 मजा अरे एकरा के धोबो बुना लिया दीदी हां अरे बढ़िया से घर गिर जाए नीचे तो माटी लगी नहीं बल्ले के तनी जा जा रख एकरा के रख ये कनी के एगो ना एगो फरमाइश भइल रहता अरे बाप रे बाप फैली जा चलिए निहन ओइ जले जाके धइ दी ई काहे गरमाई लावत ठीक है प्याज लहसुन घर में होइए नहीं के मत छछाई बनल लोग मुर्गा खाई हाय हो भगवान आइयो भगवान मत करी ले जाई फेर के आई 110 गो रुपये रहला मुर्गा लेनी के तरह का प्याज तो हनियो के कम नहीं खुश कस पूछ के जाला नु तो उहे नु दोनों तीनों कली है सो हां तो जाई कह दी कि प्याज लहसुन नहीं के मुर्गा ले के ला बना दो ला बना दो तो कलिया कि हमारे हुरे के बा उनके ढीढ़ भरत फेर के छछाई तो हम का रह करी लो मुर्गा मछली खइहन लो मुर्गा मछली तो हम ही अकेले बुझाता खाई में किलो हां तो लिया कहे गइला तो कहली है सब मन रख देनी है हम मन ने रख तोरो देनी मन है। बढ़ले बा हमार मन नहीं के मुर्गा मछली खाए तोरो को दिन ले जीभी के लार चुवत रहल है राउर जीवी के लार चुवत है टप टप हमार ना चुएला देख अभी तोर लार चुवत है झूठ मत बोल झूठ का बोला तनी सही बोला तनी हमार ना चुएला तोर तो चुएला कि हम केहू दोनों के ना चटोर चुए बड़ी सन हम उतना चटोर नहीं खी जा अब हमारे लिए प्याज नहीं प्याज तो बुझाता नहीं नु तो ले जाके फेर आई टीवी में से पानी चुवता टप टप होता होता जीभ कइले बड़ा 9 हाथ के खाए खातिर पीने के दिन से उहे बड़ा चिल्लाता हो काहे ना चिल्लाई का हो गई ओए मुर्गा हमरा जरी लिया के बिक दिहल मुर्गा हां तालो का मुर्गा आ गइला 10 रुपए किलो हां 110 रुपए किलो हाँ। आ तालो का प्याज ना बुझाइला
प्याज कितना महंगाई भइल बा। काहे के बात पे काहे ना चिल्लाई? मुर्गा खाए के मन करे त मुर्गा। अरे सुनो ना 1 किलो मुर्गे आ गेल 10 रुपया का प्याज ना लिया। 10 रुपया का प्याज ना मिली। 200 रुपया किलो प्याज भइल बा। 200 रुपया किलो प्याज भइल बा। 110 रुपया का मुर्गा आ गइल है। तो मुर्गा हमारे 110 रुपया का रही, प्याज 200 रुपया किलो रही, तो कैसन लागत हटे? ई तो आला सोचल हमरा से का पूछता रुजा? ऐसे तो कसर ना हम जीव पहले बड़ू जा। नहीं ना बन तोहार जीव एकदम अंदर चल जाई, हमनी का बाहर चल जाई। तोहरा के बाहर हेत तरह निकलल बा। बने के बेरी खा ले ना तब तो आगे मांगे ना, आगे हम ना मांगे निकाल नहीं तो परोसा हमरा आगे बैठ जालू जा हेत रे। हे बुढ़ा अरे ननू ज्यादा बिना प्याज का बनी लहसुन जीव पनिया के बना के खइया जा। ओइ ना भूज भाज के खाई जाई। हां तो हम लोग वे काम तो भूज भाज के ना बना के तो हम लोग चुआता के नहीं चू गई तो हड्डी हड्डी वाला दिया गुदा न दिया। अरे साचो महंगा गोल बा प्याज रे। आ गोड़ खा ले गोड़। अब कहा जाने वो करिया ने तम झारा कोई नहीं कौन है कि 10 रुपया का मुर्गा में प्याज ना पड़ जाई। तो मुर्गा अब घूरा पे बिगाई। अरे कैसे कैसे मुर्गा घूरा पे फेकाई? जाई अब बाबू कैसे का बिगाई? तो चाउर ले ली। अब ये रह गइल बा कि नमक डाल के मुर्गा भूज के खाई लीबो। अब तो इतना महंगाई में 110 गो रुपये रहला कहतिया अब जेकर घर पैसा ना रहे उ चाउर गेहूं ले जाके ना प्याज दुगो लिया थोड़ी चौरा तंची बेच के पुरनका में के अब ले जा सही है कुल करम तोनी के रह गइल बा। नून में के तेल में के नून में मन से बढ़ के कुछ ना होला। कहीं अजबान जकर मर जी तब आज मुर्गा खाए के मन कइले बता। हां त कर्जा लाद के मर कर्जा ला कर्जा ले जी तो कर्जा ले जाए का। एगो तो यही तरह देखत रहे कि कितना कर्जा में डूबल बानी। टेंशन कैसे कर्जा भरा जी का? ए दीदी छोड़ी खाना छोड़ दो जी तो भरा जाए। चिल्लात केतना बानी बहुत महंगाई बाटे। हम तो जल रहती त लिया इले ना रहती जौने हमारे 110 रुपया बचल रही। जाने आके फोर भांग देलसिया ना ओई से औरी मार मिर्ची लग गई। फोड़ला खाए सिया के भंगला बेरी सिया आगे चाहिए ओकर। चल ले छोटकी ले चल मुर्गा ले चल चली जा चल ले के आ गुल बेटा तड़ी लेगो नी घरे त चुपचाप रही हम 2 किलो चाउर बांध के देता नहीं। प्याज ले ले आई लहसुन 2 गो 4 गो मिली। अरे जबाना हैं लागी गइले आग। आग नहीं खे लागल ए जमाना पे आग लागल बाटे। ए चलो का है कर दो लो का ची करत फोन लो? से सुनाते रहते हम लोग को बुझाते नहीं ए थे। जी सुनो तनी का प्याज सुनो? ले ले आई ना तनी। अरे मुर्गा आइल बाटे त प्याज तनी चाहता तो ओई खातिर मार के मुर्गा ले तू मुर्गा ले रहा हो मुर्गा लिए नहीं तीनों के दोनों के मन चलत रहल है। तो जाता ना के प्याज किन बिनु होता ना में बने बनावल मुर्गा मिल गए रहे। अब हम लोग तो उहे बड़ा अब लो कुल एजा कहानी कह दे काहे ना लेके आई ना। हमारे से कहे कहलिए में कहली करे में बहुत लेट लगे। देखा तो हाथ में महंगा हो गई परसों प्याज मंगल रहले लिया ही नहीं हीरो परसों में मंगल रहली। ना। हां ये नहीं ना जान ले छुटकी सुन जौन बाजारिया में हेत के पियाजिया ना बेचाला उहे लेके आइलन। तो प्याज ना हटे प्याज ना लहसुन हटे का? चल चल हमने का वही ना मसाला हल्दी पीस चल के हम लेके बना आवत नहीं चलो जरूर ले ले 3-4 गो। हाय रे करम सुनो। हाय रे जुगा। ए बार के तो लिया दे तो जाते लिए बे आज के बाद हम लेबे ना करब। अब वही कमे खाइल जाओ प्याज देखा तो कि हाथ में महंगा हो गइल बा। तारो घरे उहे चलता। ज्यादा ना रह चलो तो हमके बोला चला का जरूरी बा ऊ हमने सुनले बड़े से भलो आवत। सुन ले बड़ा चल मुर्गा तलिया के गड़बड़ा चलो हम जाते हैं लेके आवे।